आज हम पुनः भोजपुरी धरोहर के से उपस्थित बने। आज के समय में फैशन के होरवा आज के फैशन के ऊपर एगो रचना अरविंद कुमार मिश्र जी के, हमारे साथ तबला पर धर्मेंद्र जी, बेंजू पर अमित जी और कैमरा पर गोलू जी, झालो बजा होता रहे। एगो लड़का फैशन देख के कहलक कि हर मार के मुआवा तारू है मुस्की जवनिया के नामुई हो, कि मार के मुआवा तारू हर मुस्की जवनिया के नामुई हो, नाही वो रब वो रनिया के ना छुई हो, के ना मर के मुआवा तारू, मर के मुआवा तारू मुस्की जवनिया के नामुई हो, हर के नामुई हो, नाही वो रब वो रनिया हाज कोरी गहना नारी के, तब काहे चलत रू देहिया उघारी के, लाज आले हाज कोरी गहना नारी के, तब काहे चलत रू देहिया जान के देखावा तारू कदरल जवनिया के नामुई हो, अरे जान के देखावा तारू कदरल जवनिया के नामुई हो, हर के नामुई हो, नाही वो रब वो रनिया के ना छुई हो। अरे चल तारू रहिया कमर पल खाई के, दतवा से अपना अंगुरी दबाई के, चल तारू रहिया कमर पल खाई के, दतवा से अपना अंगुरी दबाई के, जान के देखावा तारू कदरल जवनिया के नामुई हो, जान के देखावा तारू कदरल जवनिया के नामुई हो, नाही वो रब वो रनिया के ना छुई हो, के ना छुई हो, नाही वो रब वो रनिया के ना छुई हो, के ना छुई हो।
के मुआवा तारू मुस्की जवनिया